सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना, जि सुशील साईपाखें। थौंया थुगु ज्याझ्वलय् जिमिसं 29 वर्षया सरकारी सेवा, उकिं नं ट्राफिक विषयलय् कयाः 29 वर्षया सरकारी सेवा यानादी धुंकूम्ह, अझ उकिं नं वर्षय् निन्हु जक छुट्टी कयादीम्ह बुदी। थुलि धायेवं छिसं चाहिँ नि वय्कः सु खः धकाः अनुमान याना हे दिल जुइ। वय्कः खः सीताराम हाछेतुजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु सीताराम। हजुर। ज्याझ्वलय्। छिं चाहिँ नि 29 वर्ष चाहिँ नि ट्राफिक लाइनय् छिसं सेवा यानादिल सरकारी जागिरय्। जस्तै 29 वर्षया अवधि नं अझ वर्षय् निन्हु जक छुट्टी कयादी। व विशेष यानाः पहिला जि छितः चाहिँ छगू छुं न्यने धाःसा, छि ट्राफिक लाइनय् वयेगु न्ह्यः चाहिँ नि छु यानादी? एकदम धन्यवाद छितः। जि ट्राफिक, जि ख्वपय्, जिगु छेँ ख्वपय् का, भक्तपुरय्। जि बुवा आमा दक्व, बुवा त दक्व बिजनेस, व्यापार यानाच्वनीगु। जि पुलिसय् वयेगु ज्या हे जि प्लान मरु का पहिला। हजुर। पुलिसय् ख्वपय् याःगु छि बिस्के जात्राबलय् ढुङ्गा खँ कय्केगु माया, जि खः का पुलिस त। पुलिस त, जि। हजुर। ए, गुन्द्रुक झोल धायो, पहिला ब्वब्यू पहिला। अले जुया कारणं लिपा छु ला छगू 2045 सालय् भूकम्प वल नि। हजुर। भूकम्प वया ख्वपय् वःबलय् थ्व राजा, वीरेन्द्र राजा अय्‌लामा, उ टाइमय् यामा। वःबलय् उ टाइमय् लाक व हानं थज्याःगु भिरी खिं जू त्वालय् लाक सुनां हे मनूत चीके मफाः का। अले छम्ह पुलिस वया सिटी पूबलय् दक्व मनू शान्त जुल का उथाय्। हजुर, अब सिटी छगू पूबलय्। सिटी पूबलय्। हजुर। अले बिचाः, बापरे, पुलिसया सिटी पावर यक्व दु जुल का थ्व। अले पुलिस वने मसी वल का। अले उ टाइमय् जि पुलिसय् वये सिटी खँ यंगः, वये ज्या बांलाः यंगः, जि पुलिस वयागु खः। जि आफै बिचाः यानागु लिपा, जि ढुङ्गा पुलिसय् कय्का मवने, बेकार कय्का का जि है। पुलिसया चिज का जुल सा, थःम्हं हे थःगु छेँ त्वःत, थःगु श्रीमती जहान दुःख त्वःत, जनता सेवा याइपिं पुलिस जुल ना रे चिज, पुलिस वया निसिल का जि। हजुर, जुइ धुंकाः जुइ धुंकाः निसिल पुलिस। लिपा तिनि पुलिस वयाबलय् व ट्राफिक वं जि, ट्राफिक वया, थ्व टाइमय् अखुन्हु थ्व मंसिर 6 गते रिटायर जुइ जि ट्राफिकय्। हजुर। रिटायर जूसां जि छि काठमाडौँ, ललितपुर, भक्तपुर ट्राफिक महाशाख जि बैखानय् ट्राफिक सम्बन्धी सल्लाहकारय् जि ज्या सःच्वंगु दु का। आः नं चाहिँ नि छि, मतलब, ट्राफिक सम्बन्धी। हजुर, हजुर। छि चाहिँ नि प्रभाव न्हाचः छिसं कनादिल कि सिटीया पति पावर यानाः छि चाहिँ मतलब पुलिस लाइनय् अथवा ट्राफिक लाइनय् एन्ट्री जुल छिगु। हजुर। सरसर्ती स्वयेबलय् आःया पति झीगु स्वनिगलय् धाये छिला, स्वनिगलय् विशेष जुल। स्वनिगलय्‌या पति ट्राफिक अवस्था छिसं गथे खनादी? ट्राफिक अवस्थाया काठमाडौँ उपत्यकाय् धौ नि मखु ला दक्व। पहिला 2049 सालय् जम्मा 48,000 गाडी दु जम्मा। 48,000 तक। 48,000। हजार तक। आः जूबलय् 12 लाख जुइ धुंकल। अय् जूगु कारणं काठमाडौँ उपत्यका ट्राफिक व्यवस्थापन थ्व टाइमय् लाक न्ह्याबलें बिहान पिक our समय, पिक आवर चाहिँ बिहान र बेलुका जुइगु पिक आवर समय एकदमै जाम का। सपोज कोटेश्वर वयेबलय् 25 मिनेट जाम जुइच्वनीगु। धायेबलय् थुकिया कारण चाहिँ नि सवारी चाप बढे जू हे खः। कारण जाम जू कारण धइदिल, 45-46 सालपाखे चाहिँ जम्मा 48,000। जम्मा 49 सालय् 48,000। गाडी छगू थाय्, गाडी सडक कम जुल, गाडी यक्व जुल। हजुर। छगू चिज चाहिँ थ्व ट्राफिक व्यवस्थापन सरकारं हे मयासें च्वंगु जिगु पाय्। छाय्धाःसा 2049 सालय् जि ट्राफिकय् च्वंबलय् द्रमय् हात हल्यां मनू नं अन स्वयाः चाहिँ काठमाडौं स्व, ललितपुर स्व, भक्तपुर स्व, व चिज ड्रम तक चेन्ज जुल। हजुर। तुयु पति ड्रम चेन्ज जुल। बुट। ज्यायां व हे खने हानं। हजुर। अब जब 45,000, 49,000 दबलय् गाडी जूबलय् याउ सिस्टमय् ल्हात एक याबलय् 1 मिनेट जम्मा 10 वटा गाडी उइगु जम्मा। 1 मिनेट 10-12 वटा मोटरसाइकल उइगु, मोटरसाइकल मरु। आः 1 मिनेटय् कोटेश्वरय् वानी वानी 172 वटा दु का। 1 मिनेट भित्र। मोटरसाइकल गाडी 172 वटा। हजुर। काठमाडौं उपत्यकाय् 217 वटा दु का। झीगु रत्नपार्कय्। हजुर। धायेबलय् गुलि गाडी बढे लाः ले। वया लागि झीसं ट्राफिक व्यवस्थापनत ट्राफिक पुलिसं जक याये फइ मखुत। हजुर। सिटी भरं थ्व ल्हातय् म्यानुअल धइगु कि हजुर। मजू, सिस्टम वये माःनि हँ। ट्राफिक लाइट तये माल, सिस्टम वये माल, हजुर। जेब्रा क्रसिङ तये माल, रेलिङ तये माल, फ्लाइओभर तये माल, आकाशी पुल तये माल, सीसीटीभी क्यामेरा तये माल, छुं हे प्रोग्राम मयाःगु हद। 2023 सालय् त्रिपुरेश्वरय्, अन भद्रकाली, त्रिपुरेश्वरय् सुन्धाराय्, दरबार मार्ग, अनि सिंहदरबार न्ह्यःने चारवटा बत्ती तःगु ट्राफिक लाइट। 23 सालय्। 23 सालय्। आः 2075 साल जुइधुंकल। हजुर। खुइ बत्ती। 50 वर्ष ला नाघे जुइ। खुइ बत्ती ग्वः आः तक। मेथाय् मेथाय् देशय् ट्राफिक विकास जुइवनी। झीथाय् च्वंगु 23 सालय् विकास जूगु हे, काठमाडौं गनं बत्ती चमचा। ट्राफिक लाइट हे मरुगु। अय् अवस्थाय् जमाना ट्राफिकं सिपाइँनं यायेगु धायेगु, पुलिसं यायेगु चिज छु धाःसा, झी तुकी बालें घर उज्यालो बराबर का। अय् जमानाय्। हजुर। तुकी बालें घर उज्यालो जुइ मखु नि। मखु ला? हजुर। अय्‌जूगु कारणं छु धाःसा, झी न्हापा झीसं थ्व छु गन्ती यायेबलय्, 20 र 15 गुलि धायेबलय् थें ल्हाः न्यय्, ल्हाःपा न्यय्, थ्व थें न्यय्, ट्राफिकं ज्या याःगु जुल। हजुर। झी क्यालकुलेटर यायेगु ट्राफिक लाइट जुल का। उलि पाक ज्या। हजुर। जि अनुभव जूगु कारणं अय् अवस्थाय् झीसं व ट्राफिक जाम कम यायेगु लागि त पहिला सर्वप्रथम ट्राफिक व्यवस्थापन यायेमाल का। ट्राफिक व्यवस्थापन यायेगु लागि ट्राफिक लाइट माल एक नम्बर, हजुर, हजुर। दुई नम्बर ट्राफिक जनचेतना माल का। हजुर। ट्राफिक लाइट व्यवस्थापन यायेमाल, थाय् नं माल, ट्राफिक लाइट माल, जेब्रा क्रसिङ, सडकया पिच, पिच दक्व यायेमाल छगू भाग लो। हजुर। सेकेन्ड भाग मर्क मजू ट्राफिक जनचेतना का। सपोज, उखुन्हु जिगु थाय् सातदोबा च्वंबलय्, 6 बजेर 20 मिनेटय् स्कुटी छगू वःखे निम्ह मिस्त, छम्ह मिजंम्ह वल। क्याम्पस यामा 6 बजे 20। जि ट्राफिक खानेका थें व बुराबुरी व मनू, मिसा मनू, निम्ह छम्ह मनू क्वहां का। जिथाय् वल अले, भाइ, खै, छगू मनू छाय् क्वहां, छाय् क्वथा छ्वया धाःबलय्, छं लाइसेन्स कयादीगु। जिं छु धाये धाःसा, वं छु धाये मदुसा, जिं लाइसेन्स कया मखु, जिगु मोटरसाइकल सुमा च्वंकि दुर्घटना जुइ धायेगु जिं क्वकाये मखु धाये मखु नि हो। ट्राफिकं खं धकाः, ग्यंगः धकाः ट्राफिक नियम पालन याइ ल्वःथना। जस्तै, व हे विषय खः। जुन चाहिँ नि ट्राफिकत गन थाय् दु, अन थाय् जक चाहिँ मनूतय्सं ट्राफिक रुल फलो याः थें। फलो याः जुल। जस्तै, आः ट्राफिक मरु, जुन बिचयु भाग दइ, अन चाहिँ नि मनूतय्सं लेन नं मिचय् यानाच्वंगु दु, स्पिड नं ओभर यानाच्वंगु दु, मखु ला। व कारण चाहिँ नि, छिसं धयादी। ट्राफिक व्यवस्थापन त अघि लागि लागा, सुमा च्वंकि, नो पार्किङ तलकि दक्व जि अघि छु जनचेतना छु मदुसा, जि ट्राफिक व्यवस्था मदुसां जि छेँनं पिहां वय्काः थें मोटरसाइकल निम्ह च्वने उपमजू, दुर्घटना जुइ जुइ आः भइ। जस्तै छिसं थ्व धयादी, जनचेतना हे खः। मनूतय्त चाहिँ नि थ्व ट्राफिक विषयलय् कयाः जनचेतना चाहिँ गय् यानाः जक याये फइ नि? एकदम राम्रो क्वेसन, धन्यवाद। ट्राफिक जनचेतना सबभन्दा प्रथम स्कुलय् का। स्कुलं सुरुवात जुइमाः नि। हजुर। झी मस्त, झी मेरे जापान जि ट्रेनिङ वंबलय् छु धाःसा, अन मनूत बाःपिसं नं ट्राफिक नियम पालन याइ। हजुर। छम्ह मस्त जुम्ह नं जेब्रा क्रसिङ यंकी वं, रातो बत्ती च्वनी वं, मोटरसाइकल च्वंसा हेलमेट पुइका बी वं, दक्व स्यनी वं। हजुर। झीत उल्टा का छि। उखुन्हु छकः जिं खँ थाहां लाक छि पुल्चोकय् लाक। निम्ह मस्त निम्ह हनेच्वं, मिस्त निम्ह हनेच्वं, मोटरसाइकल लिने हने, ट्याङ्की खये, सुमा लिने, बुवामांसं चले वल का। ठ्याक्क ज्वने ला जिं पुल्चोकय्। ज्वंबलय् अले छाय् वये थें माल। जि किजा थौं ज्या दु। ज्या दुलिं वया म्ह्याय् निम्ह जि हने तयागु खः। हजुर। जि स्वम्ह म्ह्याय्, मस्त स्वम्ह, अले स्कुलय् वने तयागु लाक। व धाय्‌कं व मस्त छु सिल सा, व धेरै मोटरसाइकलमा धेरै यक्व च्वंसां जु धाये छु सिल नि। दिमागय् ला अयो प्रभाव परे। प्रभाव जुल नि अघि। हजुर। जि बामाया इता पाँच पाँच जना तुं यंगल उसिया। या वने यंगल यंगल लो। अय्‌जूगु कारणं व मस्तलिसिं पहिला फर्स्ट अब छु धाःसा, जनचेतना लागि पहिला मस्तलिसिं स्यनेमाल ट्राफिक जनचेतनाके। हजुर। पाँच जना च्वने मज्यू। अब व हेलमेट छु धाःसा मस्त न्याक। मतलब, छं बुवाया हेलमेट दु, छं हेलमेट ग्व धायेबलय्, जि बुवात हेलमेट मपुसा ट्राफिकं लाइसेन्स कयादीक हेलमेट पु हो का। छं म्वः धायेबलय्, म्वः जिमित म्वः धाल। धायेबलय् जिं छु धाःसा वता, अब जिं छुं नं दुर्घटना जुइबलय् बुवामाया ताउकं बचे जुल। हजुर। मस्तय् जीवन ला धराधर ला। वया, छ्यंया फलामे मखु नि वया। अले मस्तय् हेलमेट धाये चिज मदु धाये, छु क्यने मदु धाये जि। हजुर। जनचेतना धाये व एक नम्बर। हजुर। दुई नम्बर। छिसं थुकिया लागि चाहिँ नि, स्कुल लेभल अनुसार चाहिँ नि थुकिया चेतना चाहिँ नि अवेरनेस जगय् यायेमाःगु छिसं। अले अखुन्हु छथाय् वं जि नाम जि व सातदोबा छगू स्कुलय् वंबलय् क्लास कं थें वने धुंकाः नि अले व टिचरं क्यन का जितः। थ्व गेम टिचर हं, थ्व डान्स टिचर हं, थ्व गायन टिचर हं, थ्व फोटोग्राफर टिचर हं, दक्व टिचर दु अन, मखु ला, साइन्स, म्याथ यां छु स्कुलय् जुल नि, एक्स्ट्रा। ए, छु ले न्ह्यला का जि, छाय् न्ह्यला होला का। ट्राफिक टिचर गु? मरु। आः तक ला सायद गनं नं मरु नि। मरु, यस। ट्राफिक टिचर गु? झी क्यामेराम्यान टिचर, जि व डान्स टिचर, गिटार टिचर दक्वयां छिनीक साय्‌क। झी मस्त लिपा जुइ बुरा मजुइ मसित ला मौ ट्राफिक सिस्टम खनी। हजुर। ट्राफिक व्यवस्थापन नि, ट्राफिक ज्ञान खनी। हजुर। व हे चिजं टिचर मरु याना। अले न्याबलय् अतिकं मरु याना हलाक। अय्‌जूगु कारणं झी स्कुलय् स्कुलय् नं आः ट्राफिक टिचरत व्यवस्थापन याये माल। व हे मनू अग्नु जूबलय् खपय् नि, भक्तपुरय् च्वंगु झी कमल विनायकय्, थ्व स्कुलय् वःम्ह मनू मस्त, थ्व स्कुलय् क्यंगु स्यू का स्व। अय्‌जूगु कारणं झी स्कुलय् स्कुलय् ट्राफिक टिचर माः का। व सिस्टम याये माल सरकारं, हजुर। ट्राफिक जनचेतना लागि। सपोज छिं धया, छिं स्कुलय् स्यूसा, रातो बत्ती छु, हरियो बत्ती छु, ट्राफिक छाय् च्वनी धयागु, अब जिजे, पेटी मोड थाय् गय् न्यासि वनी, पेटी थाय् गय् न्यासि वनी, आकाशे पुलय् गय्, स्पिड न्हाय्‌कं छु जुइ धाःसा, थ्व सीनि छिं। हजुर। छिं छुं हे मस्यू। हजुर। लाइसेन्स काढेबलय् ट्राफिक ब्वंग। व नं व छि, 20 वटा क्वेसनय् 10 वटा क्वेसन याबं गाः। हजुर। पास यात। अले सुं मनू मरु थाय्। न आना जे मनू दइ वा न मनू द, न गाडी दु, सुनसान थाय् पास याइगु मोटरसाइकल गाडी पास यात। व हे मनू सडकय् वयेबलय् 12 लाख गाडी, 40 लाख मनू थाय् वयेबलय्, अब दुर्घटना मजुइ, छु दुर्घटना जुइ? अय्‌जूगु कारणं ट्राफिक जनचेतना कि स्कुलय् स्कुलय् सुरु यायेमाः। हजुर, छिनाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु जुल ट्राफिक अवस्था, उके जनचेतनाया बारे आः धाःसा ज्याझ्वलय् भचा दिपाया ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, जिमिसं थौं स्टुडियोलय् ब्वनागु खः। ट्राफिक लाइनय् चाहिँ नि 29 वर्ष थःगु सेवा बियादीधुंकूम्ह पति वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपा। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। थौं जिमिसं ब्वनागु जुल, ट्राफिक लाइनय् चाहिँ नि 29 वर्ष, अझ उके माथि नं 129 वटा चाहिँ नि सर्टिफिकेट, मतलब प्रमाणपत्र, प्रशंसापत्र कयादीधुंकूम्ह पति, सार्क कन्ट्रीय् सायद वय्‌कः हे छम्ह जक हे जुइ उलि पुरस्कार कयादीम्ह पति। वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। झासँ हाकनं वय्‌कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हा याये। छिं न्हाचः जुन सडक बत्तीया नं खँ ल्हानादिल। जस्तै आः थ्व सडक बत्ती तइबलय् ला यक्व ट्राफिकत नं, ट्राफिक जनशक्ति नं कम उके लगे जुइ जुल। उके बावजुद नं चाहिँ नि थ्व ट्राफिक लाइट तये मफुगु कारण चाहिँ छु खः? एकदम धन्यवाद क्वेसन याःगुलिं। ट्राफिक लाइट सरकारं वास्ता मयाः थें। जब ट्राफिक लाइट तयेबलय् 25 लाख भन्दा बढी महँगो हो का। आः छगू चोकय् तयेत 25 लाख। हजुर। अखुन झीमा अर्थमन्त्री धनी, अर्थमन्त्री तेलय् झी पेट्रोल, डिजेल, मटेरियलय् 1 रुपियाँ कर काल नि अखुन। हजुर। 1 रुपियाँ कर कायेबलय् डिजेल पेट्रोल 17 लाख वितरण जुइ, 17 लाख। 17 लाख वल। हजुर। 17 लाख जुइबलय् 30 दिनया बेला 5 करोड जुल। हजुर। वर्षया 60 करोड जुल। 60 करोड आम्दानी लःनि सरकारं। व छुया लागि हं, उ गृह अखुन सुया ना इन्टरभ्यू सुया छु ला, खाल्डो पुर्‍याया लागि काया वं सो। खाल्डो पुर्‍याया लागि। खाल्डो सडक नं पुर्‍या च्वं दनि। हजुर। व खाल्डो सडक दय्‌केगु मखुसें दौ सडकत व्यवस्थित यायेमाःनि। वया ट्राफिक लाइट तःसा 60 करोड याबलय् तुरुन्त काठमाडौँ उपत्यकाय् झल्ल बढे जुइ नि ट्राफिक लाइट। हजुर। ट्राफिक जुइगु छु जुइ सा, सपोज छ, झी याना छथाय् ट्राफिक लाइट जुइकाः थन, व छु ट्राफिक लाइट बत्ती बढे जुइकाः छु जुइ सा, व 32 वटा मोटरसाइकल, 18 वटा गाडी छ्वइगु। अखेने वानी, अखेने पानी वं, उले छ्वइ याबलय् गनं जाम जुइ मखु नि। हजुर। दक्व मनय् ट्राफिक लाइट जुइकाः व सिस्टम मजुल। अन्तर्राष्ट्रिय नि, जापान लो, अमेरिका, जहाँ पनि। थयु चिज चाहिँ नि, मतलब, झीगु सरकारं मस्यू खः कि स्यूसां मस्यू खः? एकदम स्यू खः, तर मयाउ खः। छाय् धाःसा अखुन गुबलें जाम हे मजू। अथवा नि छुं तःधंगु मनूत, न प्रधानमन्त्री, राष्ट्रपति, मन्त्रीत गुबलें जाम जू खँ ला? मखु, इमिसं ला, जस्तै सेजन खालि, सेजन खालि जस्तै आः भिआइपी मनूत वइबलय् चाहिँ नि, छ गाडी न्ह्यःने, छ गाडी ल्यूने, बिचय् भिआइपी च्वना चाहिँ नि, लेन क्रस यानाच्वंगु दु, इमित जेब्रा क्रस नं मतलब मरु। ठीक हो। अय् जू कारणं इमिसं जाम मखं। जाम खनी, जनतात जाम खनी। अब कोटेश्वरय् जिं आधा घण्टा जाम जुइम्ह। श्रीरत्न पार्कय् आधा घण्टा, 1 घण्टा जाम। थुकिं जाम कमे लागि पुरा काठमाडौँ उपत्यका 50 ठाउँखे ट्राफिक लाइट तःसा काठमाडौँ जाम 60% शून्य जुइ। जाम हे जुइ मखु। हजुर, व ट्राफिक लाइट उलि तल तल कि, व जाम जुइ मखु, दुर्घटना जुइ मखु का। छाय् दुर्घटना जुइ मखु सा, अया मनूत यंग केटात छु स्पिड मुसा च्वनाच्वंगु दु। हजुर। व ट्राफिक लाइट जुल कि 500-500 मिटर ट्राफिक लाइट जुइका थें 500 मिटर रोके माल। व 60 स्पिड हाके साया, जिरो के माल रोका थें। हजुर। सुनेका खै एक वाने कि, मेगु बत्ती जुल कि, व स्पिड हाके फइ मखु का व। स्पिड लिमिटेसन दइ जुइका थें दुर्घटना कम जुइ। छुं दुर्घटना जूसां नं सिम्पल जुइ नि। उखुन्हु न्ह्यः दँ न्ह्यः मनू 100 मुला नं क्वय् लाक। थौं अय् जुल थ्व झीगु न्यू रोड एरिया ल्वः, आः नं झी रिङ रोड एरिया कुरे झाये मजिल। अय् जूगु कारणं थ्व दुर्घटना कम यायेगु लागि सबभन्दा मुख्य ट्राफिक लाइट छगू व्यवस्था याये माल। हजुर। आः नं व आकाशे पुल तये माल, गन आकाशे पुल तये मखु, बानेश्वरय् ल्वः, कोटेश्वरय् ल्वः। आः नं झी व थापाथली फ्लाइओभर ब्रिज तये माल। व सिस्टम याये माः नि। हजुर। थ्व देश धाःसा जहाँ ट्राफिक व्यवस्थापन बांलाःसा व देश बांलाः हे सीगु। ट्राफिक व्यवस्थापन प्रोटोकल जस्तै आः छिसं धयादी अनुसार चाहिँ नि ट्राफिक बत्ती चाहिँ नि ट्राफिक मत थाय् थासय् दत धाःसा दुर्घटना यक्व कम जुइ। दुर्घटना जुइ, जाम शून्य जुइ, आनन्द जुइ नि। धायेबलय् झी सडकय् जुन गुडे जुइपिं मनूत आराम साथ आराम जुइ। अले थ्व बावजुद चाहिँ नि थन थाय् चाहिँ नि छगू छु खँ वयाच्वंगु धाःसा ल्यूने च्वंम्हस्यां नं हेलमेट पुइ माः। थुके नं अझ छु दु धाःसा सामाजिक सञ्जालय् अझ छु वयाच्वंगु दु धाःसा थ्व नीति ला चाहिँ नि मनूतय्सं च्वय् च्वय् च्वंपिं मनूतय्सं चाहिँ नि दान यायेगु लागि अय् यानाच्वंगु धइगु चाहिँ नि एकदम भाइरल जुयाच्वंगु दु। थ्व विषयलय् मखु, मखु, एकदम राम्रो क्वेसन खः छगू। थ्व 2049 साल, 49 साल यातायात व्यवस्था ऐन 2049 सालय् 130 दफा 2 नम्बरय् छु धाःसा मोटरसाइकल चलाउने मान्छेले अगाडि र पछाडि न्ह्यःने र लिने च्वंम्हस्यां हेलमेट पुये मरे नियम दु का। हजुर, तर व नियम ला बिचय् अथे तना। न्हापा नियम हे दु। आः नं यायेत्यंगु खः व। व झीसं व लिने याःपिं मनूत हेलमेट पुये स्वया। सब छिं हने च्वन मोटरसाइकल चलेमाः कि लिने च्वनेमाः का। छिं चले मसःसा ज्या दुर्घटना जुल नि। हजुर। छिं चले सय्के माः नि पहिला। हजुर। छिं चले सय्क, स्पिड मकाय्क, ट्राफिक ज्ञान जूसा जि सी मखु नि ज्या। दुर्घटना जुइ मखु नि जि। हजुर। हेलमेट स्वया, सवारी चौवारी चालकत, दक्व मोटरसाइकल चालकत ट्राफिक ज्ञान बीमाल। ट्राफिक ज्ञान गुलि बीगु धाःसा, अब लाइसेन्स भर्या बीबलय् 1 हप्ता कोचिङ क्लास सरकारं निःशुल्क रूपं। हजुर। व पास जुइधुंकाः नि लाइसेन्स फारम भर्या मवः। सिस्टम दुर्घटना जुइ मखु नि। अय् सिस्टम ला झीथाय् खने मदु नि। याये मवः धाये जिं। हजुर। अले लिने हेलमेट धाल कि, मनूत व हेलमेट दःगु मनूत हेलमेट मपुयाः मज्यू नि। गोतला गाडी हेलमेट मपुयाः ल्हात चये माल। हजुर। ल्हाः नं ल्हाः त्वःते फु, ल्हाः काटे माले फु। हजुर। खुट्टा काटे मवः यक्व दु। हजुर। धाः भाषा जुइ मनूत। हजुर। जुइ नि। जुइ, हजुर, व जुइ कारणं सबभन्दा छु धाःसा लिने च्वंम्हस्यां हेलमेट स्वया। पहिला सवारी चालक, मोटरसाइकल चालकत ज्ञान बीमाल। हजुर। नियम कडा याये माल वटा। हजुर। वं स्पिड चलाय्के कम्ती 1000 जना, 2000 जरिवाना याये माल वटा। जहाँ 500 जरिवाना। मापसे याःसा जम्मा 1000 रुपियाँ जरिवाना, 10,000 जरिवाना याये। लाइसेन्स मदुनि चलाइपिन्त लाइसेन्स नै वटा 1000, 10,000 जरिवाना याये वटा। जम्मा 1000 रुपियाँ जरिवाना धाल कि। लाइसेन्स मदुनि चलाय्के अझ कडा नियम याःसा दुर्घटना जुइ मखु। हजुर। हेलमेट पुला का, हेलमेट पुन दुर्घटना वःसा फलां छु, खुट्टाके नं फलामेट चये वला। मजिल। मजिल, हजुर, अवश्य नै। अय् जूगु कारणं पछाडि हेलमेट मखु, हेलमेट नं ठीक जू खः, सुरक्षा लागि तर ठीक जू, छगू हिसाबं सुरक्षा जुल। सुरक्षा लागि जू, तर पैसा अफल चलेमाःसित दुर्घटना याये मवला, म्याकु याये माल, नियम याये माल। हजुर, हजुर। ट्राफिक नियम उकिया लागि ला छिसं न्हाचः धयादीगु थें तुं, लाइसेन्सया फर्म भरे याःबलय् उइत चाहिँ नि गुलि क्लास काये माःगु खः, गुलि टाइमया क्लास काये माःगु खः, अय् सिस्टम चाहिँ नि डेभलप याना यंके माल। जस्तै आः जिं न्हाचः नं धया थ्व क्वेसनया पति चाहिँ नि, जस्तै अब हेलमेट तयेमाः धयाः नीति ला दय्कल। इमिसं मला नीति दय्कल, आः थ्व कार्यान्वयन जुइ मजुइ भविष्य स्वये। छितः गथे च्वं, कार्यान्वयन जुइ थें च्वं ला? छि ट्राफिक जनचेतना मरु जूगु कारणं थाकुगु भचा। झीसं जिगु बिचारं हेलमेट पुये स्वया। पहिला व सवारी चालक याःपिन्त हे झीसं ट्राफिक ज्ञान बिया, दुर्घटना मजुइ ज्या याये माःगु पहिलो हप्ता। हजुर। पहिला इमित याःसा रसारक दुर्घटना जुइ मखु। हेलमेट पुयाः ताःकू बचय् याये मजिल नि, हात खुट्टां बचय् याये माः नि। हजुर, खः नि। ताःकू बचय् याये छु, ल्हाः तुति त्रकं किचुसा छु याये ताःकू? ताःकू स्वये पहिला ट्राफिक सुरक्षा, दुर्घटना कम यायेगु, दुर्घटना मयायेगु उपाय सोचे याये माः सरकारं। अकिया लागि विभिन्न कारण ट्राफिक नियम कडा याये माल, ट्राफिक जनचेतना बिये माल, स्पिड याःपिन्त राइडर गन ज्वने माल इमित, अय् सिस्टम याये माःगु। हजुर, आः जस्तै छम्ह मनुखं चाहिँ नि, जस्तै आः वं प्र्याक्टिस यानाः लाइसेन्स लिसेन्स कयाः सय्कल। तर व सय्कूगु ला छिसं न्हाचः नं धयादिल मगाः धयाः, उलि चाहिँ नि मगाः। छाय्धाःसा खालि थासय् सय्काः चाहिँ नि भिड दु थासय् ला व मनू अवश्य नं छगू हिसाबं नर्भस जुइ, पहिलां पहिलां ला अनुभव मदुतले ला जुइ। उकिया लागि चाहिँ नि जस्तै आः छगू लँय् जुइबलय् चाहिँ सेफ तरिकां ड्राइभ यायेत चाहिँ गय् उपाय अपनय् याये सकी? ए, एकदम धन्यवाद छितः। मोटरसाइकल चालकयात जिं खँ ल्हाये। मोटरसाइकल चालकय् काठमाडौं उपत्यकाय् नि 1 महिना 10 जना मान्छे मृत्यु जुयाच्वंगु दु। 10 जना। हजुर। मोटरसाइकल चालक जू। अय् जूगु कारणं मोटरसाइकल चालक याःपिं मनुष्य थः म्वाःमदुसे सीके माः। जि काय्‌नं गय् मोटरसाइकल चले, व सीके माल। जि म्ह्याय्‌नं गय् मोटरसाइकल चले, सीके माः नि हो। छि छेँ बू वास्ता मरु, वं स्पिडं हाके ला। झीथाय् जुन बाटोखे, साँघुरो बाटोखे, यो ततःधंगु मोटरसाइकल ल्हात दुतां मत्यू मोटरसाइकल छाय् हयेगु वता? लिने च्वनेबलय् सन हाय् थ्व थथे जू, छाय् छु, अझ छु याये? व स्वयेमाः नि। मांबौपिसं वास्ता छुं मयाः। जि काय्‌नं अथे जू कारणं फर्स्ट अफ अल हतार याये मज्यू, हतार। हजुर। हतार याये, झी छेँय् च्वं द्यं च्वनी, टिभी स्वयाच्वनी, सदाकुलि कि हतार याये जुइगु वता। जुजुं अखुन्हु व जावलाखेलय् छगू मोटरसाइकल छम्ह मिसा निम्ह वल, स्पिड वल गलि, ठ्याक्क वल का, लाइसेन्स, लाइसेन्स ला ला ला। भाइ, मैले लाइसेन्स लिन रोकेको होइन तपाईँलाई धायेगु जि। हजुर। ए, छाय् दिक्क होला? तपाईँ किन स्पिडमा आएको धायेगु जि। छाय् स्पिड गयो छि? धायेबलय् छु धाःसा, छि लबेमलय् फिल्म, नयाँ फिल्म वयाच्वंगु थें, अले व स्वये लागि ढिला जुइ धकाः बुक वया वल। हजुर। छि मोटर एकदम स्वये का त, छि हने अस्पताल वनेगु खःसा, ब्लड ज्वनेगु खःसा, सुन बिरामी सा हतारय् वनेगु बांमलाः। फिल्म स्वये लागि हतार ला छि दा। सडकय्। व एकछिन व ब्रेक जुने मदय्‌क मनू सीगु वना। जि व जावलाखेलय् टर्निङय् थुलि स्पिड हाकु कि व, व गाडी नखः अने सीगु। अय् लागि छि सडकय् नि हतार याये मज्यूगु। हजुर। हतार याये मज्यूगु। उलि चिजय् चाहिँ नि मोटरसाइकल हतार छगू, अन वये छेन वय्‌कः नि ट्राफिक नियम पालना गन याये माल। तीव्र गति चलाये मजिल, मोटरसाइकल चलाये, अनि ओभरलोड चलाये मवं, हजुर। हेलमेट फिता चलाये माल वं। हजुर। अन अझ मोबाइल दुने तया, हेलो, जि वयाच्वना दु, जि खः, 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 दिमाग दक्व छेँ, पसलय्, अले व सडकय् खनी ला व, ल्हाः तुति व, मन दक्व सडकय्, दिमाग दक्व पिने, चलाये जू ला वं। 1 मिनेट दिके मजू ला वं सायदय्। हजुर। 1 मिनेट दिक, थ्व फोन, जि मोटरसाइकल चलाये च्वना, लिपा या धाःसा जिल नि। ए, हला चुंगा मोटरसाइकल व हेलमेट ठिक्क याना, जि वयाच्वना दु, का, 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 का। अब जो टाइमय् सुं मनू, स्वतः मनू बाटो क्रस चिजय् चाहिँ नि ध्यान तल धाःसा हो, दुर्घटना अवश्य नं कम जुइ। अझ व काय् नि जि काय् छम्ह नं लपा जि थें सातबडा च्वंबलय् छगू सेता खना तक। ल एउटा थन बालकुमारी एउटा दुर्घटना भए छला का, 6, 7:30 थाके। धाय्‌का त अले सु धायेबलय् जुल। अले सिरियस धाल का, सिरियस धाल हाजु का। सेतं जि काय् दुर्घटना जू खबर वइ रे, जुइ रे। हजुर। छिगु आफ्नै काय् आफ्नै जि आफ्नै काय्। हजुर, हजुर। जि भुकु वंबलय् व जि बालुवा तःगु चाहिँ व छि सडक दय्‌कू च्वं नि। जि चाहिने दय्‌कू च्वंबलय् सडक बालुवा चिपे जुल, लरे जू, हार्ट फ्र्याक्चर, अपरेसन याये माय्‌क। अय् जू कारणं दुर्घटना झाये जुइ, अय् जू कारणं झी छेँय् च्वनेबलय् नं, काय्‌पिं छु चाये, झी मनूतय् त्यातिनि छेँ, छु चाये धाःसा, झी फिल्म पोस्टर दइ, भित्तेपात्रो दइ, तर ट्राफिक नियम पालन याये पोस्टर छुं अफिसय् मखा, स्वयां छेँय् मखा। झी पिहां न्ह्यः त्याति माल लुखातय्। ट्राफिक नियम पालन गर्नु च्वये माल छौ। छु छु याये माल धाःसा जि हतार याये मखु, जेब्रा क्रसिङ बाटो काटे याये, पेटी दक न्यासि वने, मोटरसाइकल बिस्तारं चले, छौ पाँच छौ पोइन्ट च्वःसां स्वइ नि काय् म्याय् छौ स्वइ जि नि। छौ च्वये माल धाःसा बिचार का। जनचेतना। थ्व ला अवश्य नं छिसं न्हाचः धयागु जनचेतना जनचेतना याये माल, छेँ छेँ तिके मधायु नि। हजुर, हजुर। छेँ मदिल गया थ्व, गुमा मनू सिन्दुर पुछाये माली, लपाटक, श्रीमती त बाई बाई वं मनू, एकछिन पछि श्रीमान अस्पतालय्। अय् जू घटना जूगुलिं काठमाडौं उपत्यकाय् महिना 22 जना मृत्यु जुल। सु जू मस्यू का। अय् जू कारणं बांलाक ट्राफिक नियम पालन याःसा थ्व न्ह्याबलें सुरक्षित जुइ का। अले थ्व ला जुल ट्राफिक जनचेतना नापं चाहिँ दुर्घटना बचय् जुइगु खँल्हाबल्हा जुल। आः चाहिँ नि, भचा प्रसंग बदले यानाः चाहिँ जुन आः थ्व जात्रा जुयाच्वंगु दु थन यलय् चाहिँ नि भादरय् मछिं न्हाय्‌ता लिमय् ताःगु जात्रा धकाः धाइ। व जात्राया लागि चाहिँ नि, छिकपिन्सं गज्याःगु तयारी, मतलब गयो व्यवस्थापन गयो। न्हापा जि च्वंबलय् गयो यां धाःसा, व जात्रा जुइबलय् एकदम बांलाःगु जात्रा जूगु कारणं हं। यक्व लाखौं मान्छे सडक वइगु जात्राखे रतनटारी। अय्‌जूगुलिं झी लगंखेलय्‌सिं वया, लगंखेलय् वंकाः सातदोपानं गाडी बन्द याः जिमिसं। अन वयाखे च्वय् नं झी पुलचोक नं वया गाडी बन्द याः। अन थथे, थ्व भनेमण्डल वाखे नं गाडी बन्द याः। स्वंगू थाय् गाडी बन्द यानाः जात्रा सम्पन्न याःगु। छाय्‌धाःसा मनूतय्‌सं छु जात्रा लागि पनि धयागु नि, जात्रा ला ओहो जात्रा, जात्रा लागि हामीलाई बन्द गर्ने धाये मजिल नि। पहिला गाडी मोटरसाइकल व मखु नि व थाय्। हजुर, जात्रा पहिला जात्रा व खः। व मनूतय्‌सं चाहिँ नि मस्यूगु व। मस्यू, हजुर। व एरिया ललितपुर एरिया पहिला गो बाटो दु खः, चिचिराम बाटो दु, जात्रा उयो, जात्रा च्वय् थाय्। गाडी छु, ओहो, हामीलाई बन्द गर्ने धयागु नि। हजुर। हालेन। पहिला तपाईँ होइन, पहिला जात्रा सुरु भएको हो। पछि मात्र तपाईँ मोटरसाइकल गाडी आएको पछि मात्र हो। पहिला जात्रालाई हामीले, अहिले संस्कृतिलाई हामीले मान्नुपर्छ, संस्कृतिलाई ठुलो याये मरक धाये अखुनु भन्न लपु जुक छ मनूतय्‌सं। हजुर, थ्व विषयले कयाः ला थाय् थासय् जिं नं छौ निगू आर्टिकल खला। मतलब चाहिँ, थ्व जात्रा यानाः चाहिँ थ्व लँय् जुइपिं मनूतय्त थाकु ल्याः चाहिँ मनूतय्सं सकसपूर्ण थःपिं जुल धकाः चाहिँ अयो थःपिं वयाच्वंगु दु। व अवस्थाय् चाहिँ नि झीसं थुइके माःगु चिज छिसं नकतिनि धयादिल। थ्व जात्राया लागि विशेष छिसं थाय् थासय् चाहिँ नि लँ बन्द यानाः यायेगु धयादिल। थुके छिकपिन्त गयुपति खालयु चुनौती वइ? जुल कि थ्व थाकु का जिमित। छाय्धाःसा ललितपुरय् 1 मिनेटय् 85 वटा गाडी चले जू, मोटरसाइकल गाडी 1 मिनेटय् बिचय्। थ्व ललितपुरय् जूगु कारणं। अय् जूगु कारणं थ्व थाय् लाक भचा जामय् जुइगु अवस्था जूगुलिं भचा ट्राफिक थाकु का। जस्तै आः चाहिँ नि एकदम टिन एजपिन्सं बाइक चले यानाच्वंगु दु, उमेरय् मगाःपिन्सं। इमित लाइसेन्स बियु चाहिँ नि गुलि तक जायज? जस्तै ट्राफिक व्यवस्था सरकारं चाहिँ नि थ्व विषयलय् सोचे मयाःगु खः कि गय् खः? एकदम राम्रो क्वेसन खः, छिगु धन्यवाद। झी काठमाडौं उपत्यकाय् छिन चाहिँ 9 लाख मोटरसाइकल लाग, 9 लाख काठमाडौं उपत्यकाय्। व छाय् बढे जू धाःसा यो सार्वजनिक सवारी साधन, बस, मिनिबस, माइक्रोबस व्यवस्थित मजूगु कारणं, झी छेवान्त अझ मजू, व्यवस्था मजूगु कारणं मोटरसाइकल चले यायेमाःगु अवस्था ताःवल का। झी नेपाल सरकारं न्हापांनिसें ऐन, सवारी तथा यातायात व्यवस्था ऐनय् छु धाःसा 16 वर्ष पुरा गरेपछि लाइसेन्स प्राप्त हुने धकाः च्वयातःगु दु का। व जू झी दान चित्त बुझे मजू का। छाय्धाःसा भर्खर स्कुलय् वःपिं मनूत पास जुइ का धं। इमिसं व के मनू, जिं चले याये सल ला मसल ला, दिमाग छेँ म्वाः बाबु दु, छुं हे वास्ता मजू, दिमागय् पुरा परिपक्व मजू। व जूगु कारणं 16 वर्ष लाइसेन्स कायेबलय् वया स्कुल वय्काः थें, क्याम्पस वय्काः थें पुरै झी पिजरां फुर्के जुसें जुइ मनू। व टाइमय् मोटरसाइकल चले याइपिं मनूत सिउ कान वय्क। छिन चाहिँ मोटरसाइकल 16 लेसिं 25 वर्ष भित्र यक्व मनू सियाच्वंगु दु का, यक्व हे मनूत मोटरसाइकल चलाक दु। छाय्धाःसा 16 निसें 25 वर्ष। 25 वर्ष भित्र यक्व। छाय्धाःसा व ज्ञान हे मरु बांलाक। अय् जूगु कारणं थ्व 16 वर्ष मयासें 20 वर्ष तक सरकारं नै 16 वर्ष वय्काः थें मसिकं 20 वर्ष लिपां तिनि अथवा मोटरसाइकल लाइसेन्स बिउ सिस्टम याःसा दुर्घटना कम जुइ का। आः नं वये थ्व कर, छिन चाहिँ अतिकता मोटरसाइकल कम याये लागि छु याये माल धाःसा कर बढे याये मखु कि, कर स्वय। कर चाहिँ धिबा पुलिपिसं पुलि लो, मोटरसाइकल चले याइपुं लो। बुझ गरिब मनूतय्सं मोटरसाइकल चले फइ मखुत। हजुर। व जुइ का व स्वय हने भाडा बस, मिनिबस, माइक्रोबस राति 12 बजे तक। हजुर। सुथय् 4 बजेलिसें राति 12 बजे तक गल्ली गल्ली छेँ छेँ वंगु व्यवस्था बांलाःगु ट्राफिक व झी व सार्वजनिक सवारी साधन व्यवस्था याःसा मोटरसाइकल अथें कम जुइ। अटोमेटिक कम जुइ। छाय्धाःसा मोटरसाइकल ग्याफे ज्वनी चले यात या। मोटरसाइकल चिज थ्व जुइ कि थःम्हं मेमेत ठक्कर नकसां थः घाइते जुइ। थःत मिथुन नकसां थः घाइते जुइ। डबल घाइते नि हो। अय् जूगु कारणं व मोटरसाइकल हत्या छिन चाहिँ थ्व समय खे व वर्ष खे 16 वर्ष मयासें 20 वर्ष तक याःसा बांलाः। हजुर, छिसं चाहिँ थ्व ट्राफिक सम्बन्धी खँ ल्हानादिल। जस्तै 29 वर्ष तक वर्षय् निन्हु जक छुट्टी काइबलय् छितः नं व्यक्तिगत भतिचा मनय् ला जुइ जुइ। अझ छितः स्यानाः अप्वः ला छेँ च्वंपिन्त परिवार त। एकदम क्वेसन। ये श्रीमती नं भचा ब्वंगु जूगु कारणं उपसचिव बा। लिपा जि जूगु कारणं जि छेँ काय् छम्ह म्ह्याय् छम्ह इन्जिनियर खः। हजुर। जि छेँ छुं हे स्वये मफु का जि। छेँयापिं मस्त श्रीमतीत ब्वंपुं जुल कि, बांलापुं जुल कि, व छेँयापिं काय् म्ह्याय्त सुधे जुइ च्वना का। जि छेँ ग्वलें वये मखा स्वये मखा, जि काय् म्ह्याय्त ग्वलें होमवर्क याये मखा यात का, मयाः जिं, याके मखा, स्कुलय् छुं पुरे मयाः का जि आः तक। हजुर। दक्व श्रीमती ल्हातय् का। श्रीमती ब्याहा न्ह्याः जि हावडे टाइपया मनू खः जि। भचा, स्वयेबलय् जि ब्याहा जुयाः नि झीपिं बांलाःम्ह मखु का, श्रीमती जि बांलाः खः का। हजुर, श्रीमती, हजुर। जि ब्याहाबलय् एसएलसी जि पास, 21 वर्ष खय्, हला। ब्याहा, एसएलसी पास तक, अले श्रीमती छु धाःसा बीएससी पास का। ब्याहा याना टाइमय्। ब्याहा टाइमय् ला। हजुर। व एसएलसी पास जू, आइए फेल जू च्वं जि बुला। अय् जूगु कारणं श्रीमती जि स्वया यक्व ब्वं ब्वं च्वं। लभ जुइका थें, लभ जुइबलय् न वर्ष, न पढाइ, छुं सुइ मखु नि। हजुर। अय् जूगु कारणं ब्यू जुल। श्रीमती नं जि बांलाउ जुल। अन व जि बांलाउ जि छु पुलिस संगठनया का। त प्रहरी संगठनयात एकदमै हेल्प याउ जूगु कारणं। अन सञ्चार माध्यम लो, अन पत्रकारत लो, अन जनतात लो, सवारी चालक, अन समाज दुःख सहयोग याउ कारणं जि 129 वटा पुरस्कार प्राप्त याउ खः। अन जि छाय् छेँ म्वाः धाःसा, जि छेँ वनाकि छु जुइ धाःसा, छेँ मस्त खनी, श्रीमती खनी, परिवार खनी नि। अले जिं बिचाः याये फइ मखु का जि। कन्हय् ट्राफिक व्यवस्थापन के बांलाः के चिज जुइ मखु नि हे। छेँ थ्व अफिस दक्व लुबानी। अय् जूगु कारणं जि छेँ म्वाः का जि। जस्तै छेँय् टाइम मबीबलय् चाहिँ नि, जस्तै काय् म्ह्याय्‌पिन्सं, मतलब तिरि मय्‌जुं चाहिँ नि अय् गुनासो छुं नं याइ मखु? जिं व काय् म्ह्याय् श्रीमती स्वम्हसिनं गुनासो स्वये, जिं लाखौं मनूत गुनासो जिं स्वये माः का, जि इन्चार्ज जुल नि जि। अले 37 वर्ष इन्चार्ज जूगु जिया भक्तपुर, काठमाडौँ, ललितपुरय्। दक्वसिबय् च्वना जि। अले चारवटा अफिस, सरकारी अफिस दनि नि, काठमाडौँ छि ललितपुर सातदोबाटो जुल, कालीमाटी जुल, दरबारमार्ग जुल, कोटेश्वर जुल, दक्व जनसहयोगं करोडौं रुपियाँया जिं अफिस दय्कागु छु दक्व। हजुर। जनसहयोग जूगु कारणं जि छु छेँ स्वया, जि छु अफिसय् जि बाटो सडक वयेबलय् छु बिचाः याना धाःसा जि अफिसय् ड्युटी च्वनेगु कारणं सुं मनू दुर्घटना मजू, मनू चान्हय् छेँ थ्यनेमाः अपुं धयागु भावनां ज्या सनागु जि। छुं हे दुर्घटना ल्वय्क जि राति न्ह्यइ मखु ला। थुलि ज्या सनां जि सक्सेस मजुल नि। हजुर। जाँच बिल कि फेल जुल कि छु जुइ? फेल बराबर जुइ ला। सुं मनू सित कि सडकय्, थुलि ट्राफिक यं जुल ला चिज मनय् जुइगु। अय्जूगु कारणं जि छेँ स्वया, परिवार स्वया, जि सडकय् च्वंगु जनताया सेवाया लागि एकदम आनन्द पियागु ला। जस्तै छेँ च्वंमिसं गुनासो ला याइ, अय्‌सां गुनासो लागि, जि पहिला छेँ च्वंमिपिनि मनू स्वयां नं, जस्तै आः छिगु ति लागि ला जनताया सुरक्षा जि पहिला ड्युटी 1 नम्बर, 2 नम्बर परिवार धयागु जि। अय्जूगु कारणं जनताया सेवा लागि हेन तत्पर जु। अन जि कुनै स्कुलय् सःतःसा धमाधम खपय् भक्तपुर, ललितपुर दक्व मनू वंगु, अन ट्राफिक जनचेतना लागि निःशुल्क यायेगु प्लान गु जि अन। छाय्‌धाःसा स्कुलय् मस्त जिं ब्वंके फःसा, व मनू स्कुलय् थ्व हे थाय् मस्त स्कुलय् कने वंगु, व मोटरसाइकल चलेमाः व हे मनू खः, न्यासि वनेमाः व हे मनू खः, बस चलेमाः व हे मनू खः। अय्जूगु इमित ट्राफिक जनचेतना बिल कि दुर्घटना कम जुइ धयागु बिचाः गु जि। हजुर, धायेबलय् छिगु ति भावी योजना चाहिँ नि स्कुल स्कुलय् वनाः ट्राफिक जनचेतना, ट्राफिक जनचेतना, या अन यो काठमाडौँ उपत्यका एकदम च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल छिसं। एकदम यो या प्लान, अनि काठमाडौँ उपत्यका जाम गय् कम यायेगु धयागु प्लानिङ च्वंगु जि। हजुर, छि 29 वर्ष चाहिँ नि सरकारी सेवा यानादिया, इन्सपेक्टर जक छि जि असय्‌क प्रमोसन चाहिँ नि मखु, नि, जि असय्‌क वया, छु दु खः, जि असय्‌क वयागु खः, जिमि टाइम टाइम मथ्यंकले, च्वय् सिट खालि जूसा जिमित प्रमोसन याइ। च्वय् खालि मजूक प्रमोसन जुइ मखु नि। अय्जूगु जि टाइमय् मजूक, च्वय् खालि मजूक यां, जिगु च्वय् प्रोग्राम तये थाय् मरु नि। अय्जूगु कारणं जि प्रमोसन मजूक, जि पाला पाला जू, असय् सइ इन्सपेक्टर जू, तःधंगु उखु बांलाः खः ला। अन सरकारं जितः नं दक्व मनू इन्चार्ज पद ब्यूगुलिं, दा ज्या नं खुसी जुल। जि प्रमोसन जुयाः छुं मतलब मरु, ढुक्क खः। एकदम आनन्द, आनन्द। सबभन्दा मुख्य आनन्द यां व जनतायात, सन्तुष्टि। जनतायात व्यवहार बांलाः कि दक्व जनतायात माया यां प्रमाणपत्र, सर्टिफिकेट जुन पुरस्कार ब्यूगु नि दा। अन छम्ह क्लब बिसिं वया, राष्ट्रपति तक वया कायेबलय् एकदम खुसी जुल। अन छेँ वनेबलय् प्रमाणपत्र स्वयेबलय् मन आनन्द वइगु। अय्जूगु कारणं जि काठमाडौं अडन नि, उ, जि अखुन्हु व रिटायर जुइ धुंकाः नि, न्हापा च्वये मज्यू, व ट्राफिक नियम, जि च्वयागु जि। ट्राफिक नियम पालना गरौँ। स्वयेबलय् थ्व ट्राफिक नियम पालना गरौँ, उलि जक दु। थ्व पुरा जीवन गथे दु। थ्व सुं दक्वसिनं ट्राफिक नियम पालना याःसा, सुं मनू दुर्घटना जुइ मखु। हजुर। दक्वसिनं हे, छं याः जिं यायेमाः नि। हजुर। सडक ज्वय्‌काः छं जक याये मज्यू। सडक छिं याः छु याये, मनूया स्वार्थ बाटो काटे बी, ट्रक नक बी। अय्जूगु कारणं दक्वसिनं ट्राफिक नियम पालना याःसा, झी गुलिं दुर्घटना जुइ मखु, सकुशल घर थ्यनीगु, झी छेँ थ्यनीगु। परिवारं आहा, जि श्रीमान वल, जि काय् वल, जि म्ह्याय् वल धइनि। नत्र, थ्व ट्राफिक नियम पालना मयाःसा, छेँ वःम्ह, छेँ नं पिहां वःम्ह मनू काय्, छेँ ल्याइ मखु, आइरेघाटय् वः, स्वाने मले अवस्था पिहां वइगु। त्यसकारण दक्वसिनं थ्व ट्राफिक नियम पालना याये तातु। मेपिनि अब छु श्रीमतीया नां, छोराछोरीया नां, भगवानया नां च्वइ। यो ट्राफिक नियम पालना नां च्वयागु चाहिँ। यो ल्हाये जूगु जू। हजुर, छि नाप यक्व चाहिँ नि ट्राफिकया विषयले कयाः अन वया घर परिवारया विषय नाप नाप जात्राया विषय नं थुके स्वात। थःगु मू वंगु ई बियाः चाहिँ स्टुडियो थ्यंक झायादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। हजुर, धन्यवाद। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं जिमिसं स्टुडियोलय् सीताराम माछे तुजु, छम्ह गन जाम अन सीताराम धकाः चाहिँ छगू उखान नं बने जूगु दु स्वकुमि भाजु मय्जुपिं। वय्कःयात ब्वनाः वय्कः नाप खँल्हाबल्हा यानागु जुल थौंया ज्याझ्वलय्। थौंया ज्याझ्वःपाखें जि सुशील शाही नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।